भाई सारे दर्शकां नै राम राम, छोटे बच्चां नै, बहुआं नै, अर बेट्यां नै, अर पोत्यां नै, अर भाई बहुत ढेर सारा आशीर्वाद अर प्यार भाई। अर बुजुर्गां के चरण स्पर्श। भाई कल की वीडियो में ठीकरा का जिक्र करया था भाई, देखिए हरियाणवी, कई न्यू कहेंगे हरियाणवी ठोकी जा भाई। देखो हरियाणवी बोली मन्नै बड़ी बढ़िया लागै है भाई। हरियाणे के हां तो अपणी बोली तो पसंद करांगे, अर मन्नै तो भाई अपणी बोली पर गर्व भी है। तो भाई ठीकरा था यूं, अक पोता नै संभाल के धर लिया। फेर आँख खुली माँ की। या घटना यूं चाल्योड़ी है भाई, अक एक बहू थी, अर सासू सुसरा नै वा ठीकरा में रोटी दिया करती भाई, थाली में नहीं दिया करती। तो उसके हो रहा था छोरा, वो जब तो छोटा था, लेकिन भाई होएड़ा तो न्यू कहा करै बड़ा भी होगा, अर एक दिन सब किमे समझै भी गा, अर सारी सच्चाई नै भी परख लेगा। मान लिया छोटा है, इतना ना समझ पावैगा, लेकिन भाई दिन दिन बड्डा होगा ना, वा यूं कहा करै हैं भाई, सच्चाई तो सच्चाई हो है, वा एक दिन स्यामी आवैगी, वा कितना दिन छुपी रहवैगी भाई? सच्चाई तो भाई ज्यूकर दूध के ऊपर मलाई की परत जम ज्या है ना, यूं लिकड़ आवैगी ऊपर, उभर के आवैगी। बोल्या चोर चुराई तूमड़ी अर जल बिच दाबी जा, वो दाबै बाबू उभरै भाई, करणी छानी ना। तो भाई वा जो करया करती, उसनै वो पोता देखै था। वा लेर रोजाना अर एक बासण का ठीकरा जो फोड़ की उसनै बणा राख्या था, बूढ़ा बूढ़ी नै, दोनों दादा दादी नै, उनमें दादा खा ले, फेर दादी नै घाल के पकड़ा दे भाई, उनमें उन्हें पाणी गेर के हला के धर दे। तो भाई वो बेटा चल्या जा काम अपणे खेत में, जमींदारा का काम करै था। तो वो छोरा थोड़ा स्याणा होया, जब एक दिन उसनै बाबू ताहीं बताई, बोल्या, बाबू, मेरी माँ है ना, मेरा दादा नै अर दादी नै, बोल्या, ठीकरा में रोटी दे है। बोल्या, हां बा, ठीकरा में रोटी दे है। बाबू कै तो जची ए कोनी या बात। बोल्या, ठीकरा में दे है बाबू। न्यू बोल्या, मैं बूझूंगा तेरी माँ नै। तो वो भीतर आया, जब उसनै बूझी, बोल्या, तू मेरा माँ बाबू नै ठीकरा में रोटी दे है? बोली, ना, मैं तो को ठीकरा में रोटी दूं ना। झूठ बोल है, मारूंगी, बोली, तेरै खेल ले, तन्नै के मतलब? क्योंकि उसनै बूझी उ छोरा नै, बोल्या, म्हारा दादा दादी नै तू ठीकरा में रोटी क्यों दे? तो उसनै वो दबड़का दिया उस टेम। तो उस टेम भी उन्नै वो दबड़का दिया, जब तो वो छोरा डरता बोल्या कोनी, पर उसनै बाबू ताहीं बता दी। अर बाबू कै आगै फेर वा दबड़काण लागी ना, तो फेर वो डर गया। न्यू सोची कदे तेरा मारै न माँ। तो न्यू बोली, ना, झूठ बोला है, मारूंगी तेरा, भाज्या यार बाहर। भाई वो डगर गया, दबड़का दिया। अर वो भी न्यू बोल्या, चलो ठीक सै, मान ली मन्नै तेरी बात, कोनी देती। उन्नै माँ बाबू धोरै बूझी, बोल्या, बाबू, तमनै या ठीकरा में रोटी दी है? बोले, ना भाई। माँ नै बूझी, माँ भी नाटगी। उन्नै सोची, देखो कितना अन्याय। उसनै सोची, भाई, रोटी तो मिल ज्या है, ठीकरा में मिलो, पेट तो भर ज्या है, अन रोटियां तो और जावांगा नहीं। वा माँ भी नाटगी अर वो बाबू भी। ना भाई, बोल्या, थाली में रोटी दे है, तू म्हारी टेंशन ना ले, जा अपणे खेत में काम कर, कमा अर अपणा भाई धंधा सिर लाग्या रह, म्हारी ना चिंता करा कर, हम ठीक ठाक सां, टेम पर रोटी मिल ज्या हमनै, सारा काम ठीक सै। भाई वो चल्या गया, चल्या गया। फेर वो पोता था उनका, वो खेल के बारणे तै आया, तो आया जब उसनै वो ठीकरा ना दिख्या, ठीकरा ना दिख्या, तो वा कई बार उसनै धरया करती ना, वो छोरा की निगाह में थी कि उसनै वो ठीकरा लको दिया। न्यू सोची कदे वो तड़कै उठ कै फेर बूझ ले। तो वो छोरा नै देख्या तो उसनै वो उत्तै लको राख्या, जित वा कई बार धरया करती, उसनै वो देख लिया। देख लिया तो उसनै वो ठीकरा उत्तै काढ़ लिया। अगले दिन जब रोटी पकड़ावण चाली शाम नै, अगले दिन की तो लको लिया, वा शाम नै रोटी देण खातर नै टोहया तो वो पाया कोनी, पाया कोनी तो वा न्यू बोली, वो ठीकरा तन्नै धरया है? बोली, ना, मन्नै तो ना धरया माँ, मैं क्यों धरूँ था? तो न्यू बोली, कित गया? बोल्या, बेरा कोनी मन्नै तो। तो वा जाण तो गई कि इसनै लकोया, क्योंकि वो जब 9-10 साल का हो लिया था, वो छोटा ए थोड़ी रहवैगा। तो ना दिया उस छोरे नै। इतणा आ गया खेत में, तो बाबू उनकी झट पड़े रही थी उस ठीकरा पर। बोल्या, के बात? उन्नै पामोरा ले लिया, ना तो शायद उसनै ना भी बेरा पाटै। पामोरा लिया ना तो उसनै सुण लिया वो जिक्र ठीकरा का। न्यू बोल्या, बात जो सच्चाई सै ना, वा बता दे। फेर वो छोरा न्यू बोल्या, बाबू, मेरी माँ तो ना बतावै, मैं इब भी बताऊँ, मेरी माँ ठीकरा में रोटी दे है। बोल्या, भाई, वो ठीकरो दिखा मन्नै कित सै। बोल्या, छोरो काढ़ के न, जब न्यू बोल्यो, बोले, बाबू, यो रे ठीकरो, मन्नै लको के धर दियो तो। बोल्यो, भाई लको के क्यूँ धर्यो तन्नै, तू के करैगो इसको? बोल्यो, मन्नै लको के न्यू धर्यो है, आज मेरी माँ मेरा दादा नै अर मेरी दादी नै इस ठेकरा में रोटी दे है ना, काल मैं भी तमनै इस टाइम रोटी दूंगा ठेकरा में। जब भाई उनकी चूंद टूटी, वो देखो घर आले का मुंह कानी, बोल्यो, बोल इब, बोल, तू नाटै थी, झूठ क्यूँ बोली तन्नै? बोली, रोज इनकी थाली कुण मांजै? बोल्यो, तड़कै तेरी कुण मांजैगो? माँ बाप सै, इन्नै पाल पोस के मैं बड़ो कर्यो सूं, इनको कर्ज है मेरे ऊपर, अर मेरो फर्ज बणै है, अर तेरो भी फर्ज बणै है इनकी सेवा करण को। ये बूढ़ा है, ये तीरथ सै, मजबूर सै, आधीन सै। उसनै भाई देखो, फेर भी उसकै समझ में जो बात आई, वा भी भाई बढ़िया है, उसकै समझ में आ गई। उसनै उस दिन के बाद में उसनै वो ठेकरा नहीं लिया, वो ठेकरा फोड़ के फेंक दिया अर माफी मांगी सासू सुसरा तै। बोली, मेरा तै गलती होगी अर मन्नै माफ करियो, मन्नै बेरा नहीं था, ये थारे पोते नै मेरी चूंद तोड़ दी। उस दिन के बाद में भाई उन्नै वा थाली में रोटी देण लागी। तो देखो, यो वो ठेकरा है भाई, तो इन हकीकतां तै आप समझ जाओ, या इब आली जो जनरेशन है ना, बेटा बेटियो बहुओ, मैं तमनै कहूँ, अक सेवा में मेवा है, सेवा करोगे ना, तो भाई इनकी आत्मा जो दुआ दे जाएंगे ना, उस तै बड़ा धन कोई ना होता। और वो फलैं भी गी, वो फलैं भी गी। माँ बाप का सेवा करण का हमारा फर्ज है, हमनै करनी चाहिए। तो कमेंट करके बताइयो भाई, आपनै ये वीडियो कैसी लगी, और भाई इसमें जो गलत हो वा भी बताइयो, और जो ठीक बात लागी हो वा भी बताइयो। भाई जय हरियाणा, जय भारत और जय हिंद, और सबका धन्यवाद।